दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर संग बांधे रहिबे वो। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे। तैं घर ले, दिल मा झरे हे तोर मया के मोती वो, जिया मोरो लागे नहीं कोनो कोती वो, मन मोरो भागे रानी एती ओती वो। तहीं मोर जिनगी के तीरथ कांसी वो, सुरता सताही मोला बारमासी वो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं मुकेश अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल मुक्कू मीडिया। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, हमर ये चैनल के माध्यम से आप मन ला नया नया कलाकार मन से मिलाते रहिथन। आज हमर मन के बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर सर नवीन साहू जी, जेकर गीत ह अभी सोशल मीडिया में काफी ज्यादा वायरल चलत हे, दिल म तोर मया। लगभग कई लोगन मन ह एकर गाना में रील बना के शेयर करत हे, काफी ज्यादा ट्रेंडिंग चलत हे। तो सर से हमन ये गीत के बारे में पूरा डिटेल जानबो, का हे गीत के बारे में, कैसे वायरल होवत हे, तो लोगन मन कैसे एला अतना मया दुलार देवत हे। तो सर, बहुत बहुत स्वागत हे आप मन के हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद आपके। ये गीत के बारे में जानना चाहबो, दिल म तोर मया अभी सोशल मीडिया, यूट्यूब में धमाल मचावत हे। कैसे टाइप के ये गीत के शुरुआत होइस हे अउ अतना धमाल मचावत हे गाना, हमर छत्तीसगढ़ में पूरा छाए हुए हे, लोगन मन ह एकर काफी ज्यादा रील बनावत हे। ये गीत ह कब बनिस हे अउ कैसे टाइप के आप मन एला बना हो, पूरा विस्तार से बताओ। जैसे कि घर में डेली हमन गाना बजाना करथन, तो वहीं पर ही, मतलब, जैसे गाना बनाए के कोशिश करथन, वैसे ही गाना ल बनाए के मैं चालू कर रहे हूँ। और ओकर बाद एक गाना जैसे हमन बनाए के चालू करथन घर में बैठ के, तो वो शुरू तो होथे, पर कंप्लीट पूरा कब होही, ओकर कोई ठिकाना नहीं रहे। अच्छा। घर में बैठ के चालू करे ना, वो फिर कभी वो गाड़ी चला चला तो ओला कंप्लीट करथन, या कहीं बैठे हन, कहीं सोचत विचारत, ऐसे करके वो गाना कंप्लीट होथे। तो वैसे वो गाना कंप्लीट होइस, ओकर बाद वो ट्रैक बनाए बर हमन कटक गे रहेन उड़ीसा, वहाँ वो गाना के ट्रैक रिकॉर्डिंग करेन, फिर कंप्लीट करे के बाद वीडियो वगैरह शूट करके ओला रिलीज करेन। मतलब ये एक साल पहले के बनाए हुए गाना रहिस हे, जो अभी रिलीज होइस हे। अच्छा, एकर संगीत अउ रिकॉर्डिंग के बात करन तो कतेक दिन में ये गाना कंप्लीट होइस? एक हफ्ता लगिस होही एकर रिकॉर्डिंग के, सबके टेक्निकल काम एक हफ्ता लगिस होही ज्यादा से ज्यादा। गोठ बात के सिलसिला आगे भी जारी रही हमर, तो आप मन हमर दर्शक मन ला ये गीत के दो लाइन सुना के एंटरटेनमेंट करा देते हो। बिल्कुल। दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर संग बांधे रहिबे वो। मोर अगोरा करबे, मोर दुल्हिन तोला बनाहूं, बिहा के बेरा लगन मा तोला बिहा के मैं ले जाहूं। दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर संग बांधे रहिबे वो। वाह वाह, गजब। सर, एकर अलावा अउ आप मन के गीत होही जे ह सोशल मीडिया में काफी ज्यादा ट्रेंड करे रहिस होही? अभी एकर से पहली एक मोर गीत आए रहिस हवे, कोनो कोती करके। वो गाना भी अच्छा खासा लोगन से बहुत ज्यादा प्यार मिलिस वो गाना ला। जी। तो वो गीत ला भी दर्शक मन ला सुना देते हो। दिल म झरे हे तोर मया के मोती वो, दिल म झरे हे तोर मया के मोती वो, जिया मोरो लागे नहीं कोनो कोती वो, मन मोरो भागे रानी एती ओती वो। जी, बहुत अच्छा गाथव आप मन ह। सर, गाना गाए के अलावा आप मन लिखथव विखथव घलो का, ओला बताओ। गाना गाए के अलावा, हाँ, मतलब लिखे हुए गाना भी है मोर, और कंपोज करे हुए गाना मन बहुत सारे है, जेला मन कई ठो गाना मैं नहीं गाया हूँ, लेकिन मोर लिखे हुए कंपोज के गाना है। अच्छा, कौन कौन से वो गाना होही जेला आप मन लिखे हो? एक तो बारामासी है, आप मन सुने हो, तहीं मोर जिंदगी के तीरथ काशी, वो एक वो हरे बारामासी, और वो मोर लिखे हुए रहिसे, मोर कंपोज के हुए रहिसे भाई। और ऐसे तो मोला इतना याद नहीं है, मतलब, और दूसरा बाकी मन मोर कैसे बंधना मा बांधे रे एक गाना रहिस मोर सिंदूर मूवी के, मोर लिखे हुए हरे, कोनो कोती भी मोरे लिखे हुए हरे। अउ ये दिल में तोर मया वाला गाना रहिस, जेला ओला अशोक अंकल लिखे रहिस, अशोक तिवारी जी ह। बारामसी गाना भी हमर छत्तीसगढ़ में काफी ज्यादा ट्रेंडिंग करिस हे। वो गाना भी हमर दर्शक मन ला दो लाइन सुना देतेव। तही मोर जिनगी के तीरथ काशी वो, तही मोर जिनगी के तीरथ काशी वो, सुरता सताही मोला बारामासी वो, नींद नइ आही मोला बारामासी वो। ये तो रहिस आप मन के गीत अउ संगीत के बात। एकर अलावा आप मन ह अउ का का काम करत हो, ओला बताओ। नहीं, संगीत के अलावा दूसरा कुछ काम नहीं करत, संगीत ही करत हूँ। अच्छा, अभी फुल टाइम यही करत हो? हाँ, फुल टाइम म्यूजिक ही करत हूँ। बात करबो हमन, जैसे कि आप मन ला गीत अउ संगीत में जब काम करत रहे होहू, तो वो समय आप मन ला कोनो प्रकार के स्ट्रगल करे ल पड़िस होही, कैसन टाइप के रहिस आप मन के ये जर्नी? नहीं, ऐसे तो कोई स्ट्रगल वाला तो कोई चीज़ नहीं है। मतलब, वो थोड़ा बहुत जो भी रहिथे, तो हर कलाकार और हर जो भी फील्ड में आप काम करो, वो में तो रहिबे करथे। बाकी स्ट्रगल में वो चीज़ ला इसी स्ट्रगल के रूप में नहीं देखा हूँ, वो तो सीखना ही होथे। दिन ब दिन एक यात्रा होथे वो, जो कुछ हर चीज़ से सीखे ल मिलथे, मैं उस तरीका से देखता हूँ। बाकी मैं तो मतलब इंजॉय करे हूँ उस चीज़ ला भी मैं बढ़िया से। मोला ऐसे कुछ स्ट्रगल वाला ऐसे कुछ नहीं लगे। अच्छा लगिस सब चीज़ ह भी सीखे बर। जी, जी। सर, एकर अलावा अउ अभी आप मन ह का का चीज में रुचि रखथव गीत अउ संगीत के अलावा आप मन? संगीत के अलावा एक तो, पहले तो मोला फिल्म देखना बहुत पसंद है भाई। फिल्म, वेब सीरीज देखे के बहुत शौक है, बहुत कुछ नया कुछ देखे सीखे बर मिलथे ओकर से। जी। और एक्सरसाइज, फिटनेस, एकर भी मोला बहुत ज्यादा शौक है भाई। जी, जी। और ओकर अलावा नया नया जगह देखना, नया नया जगह घूमना, थोड़ा बहुत घूमे फिरे के शौक है बस, और कुछ नहीं। पर्सनल डिटेल के बारे में अगर आप मन से जानना चाहबो तो आप मन ह रहना वहना आप मन के कहाँ होथे और अभी कहाँ रहथव? रहना तो मोर रायपुर में ही होथे, हमन रायपुर के ही रहने वाला है ना, हमर गांव आरंग के पास है, बाकी रहना तो रायपुर में है। अभी अउ आप मन के कौन कौन से गीत आने वाला है वर्तमान में? अभी तो कुछ ही दिन में दो चार गाना और आही, ओकर उनके नाम तो अभी शेयर नहीं कर पाऊँ, बाकी लगातार अभी गाना है। घर में आपके अलावा अउ कौन कौन रहिथव घर में? घर में पूरा फैमिली रहिथे मोर, मैं, मम्मी, पापा, मोर भाई। अच्छा, आप मन के शादी वादी होए कि नहीं? नहीं, शादी वादी नहीं। अच्छा, आप मन अभी तो शादी वादी करे के कब प्लान है आप? अभी तो कोई प्लान नहीं है, जब प्लान बनही बता दी जाए। तो सर, आप मन के गीत संगीत के दुनिया में ऐसे कोई गाना रहिस होही जेन आप मन ला खूब पसंद आत रहिस होही अउ दर्शक मन ला भी पसंद आत रहिस होही, वो गाना कौन से होही? मोर गाए हुए गाना में तो मोला सब गाना मतलब एक समान लगथे, अच्छा ही लगथे और अपन काम किए हुए। बाकी अपन पहला गाना सब ला एक बहुत यादगार रहिथे और बहुत ज्यादा मतलब पसंद आथे वो चीज ह। तो जो मोर पहला गाना रहिस हे मया के मौसम, आ संगी मया के मौसम आए हे, वो वाला। अच्छा, तो ये गीत ला आप मन गा के सुनाहू का? बिल्कुल। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे। तैं घर ले निकल के हरियाली कर दे, छू के पानी ला तैं आरुग कर दे। तोर मोर कहानी संगी मया के बंधना, बन के पीरित तैं आजा मोर अंगना। आ संगी मया के मौसम आए हे, प्यार बरसाए बर बादर छाए हे। वाह वाह, गजब। तो संगवारी हो, ये तो रहिस हे हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर सर नवीन साहू जी, जेकर सन हमन आप मन ला मिलाए हन, गोठ बात करे हन। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताहू, और सर के आप मन ला कौन से गाना ज़्यादा सुनथा वो भी कमेंट करके बताहू।